इस मंदिर के बारे में कुछ हमारे दर्शक को जानकारी दीजिए। मंदिर के बारे में जय माता। ये मंदिर प्राचीन मंदिर, पुराना मंदिर है गांव वाली दुर्गा जी के। 1972 में जब महारानी के महामाई के आगमन भइल 1972 में हमरा महाराज जी का महाराज के द्वारा उहे के भक्ति से महारानी प्रसन्न भइनी तो लछवार से चल के जाइल भी। तब से ये धीरे धीरे माता जी के आगमन भइल तो लोग ये आवे लगल। ओकर कारण रहे तो फूल जा खेले लागो, जी प्रतांत्रिक दोष जगरा पर है वो आओ तो ये खेले लगो। ऐजा धीरे धीरे लोग ऐजा बढ़ोतरी होखे लगल, ऐजा के परिवर्तन होखे लगल, बढ़ंती होखे लगल। जे भी अपन श्रद्धा भाव से आवेला कोनो भी ओकर कष्ट होला माई के माया से दुख ओकर दूर हो जाला। वो आदमी स्वतंत्र रहेला, ठीक रहेला। यानी लछवार वाली माई ही यहाँ बनी। हाँ, लछवार वाली महारानी लछवार से चल के 1972 में वहाँ का स्थान ऐजा स्थापित। अगर देखल जाओ तो लछवार भी लोग अपना भूत प्रेत के छाया बतन उतारे खातिर जाला, लेकिन यहाँ भी लोग आवेला। यहाँ भी लोग आते हैं। अच्छा, यहाँ के प्रसाद के रूप में का दिहल जाला? यहाँ जल दियाला, विभूति दियाला, लौंग दियाला, फूल दियाला, ये प्रसाद यहाँ का। अच्छा, खाली भूत प्रेत के छाया भी उतरेला कि शादी विवाह भी? हाँ ना, सब कुछ अपन जौन भी मन के भावना रहेला, श्रद्धा रहेला, हर भावना के श्रद्धा के महारानी पूरा कर। एगो भूते प्रेत के थी ना कोनो। अगर देखल जाओ कि लोग यहाँ मन्नत मांगेला वो भी पूरा हो? हाँ, एकदम जौन भी सच्चा भाव से मांगल जाए एकदम पूरा हो जाए माई के तरफ से। रउआ लोग देख सकतानी यहाँ के मुख्य पुजारी बानी, और रउआ लोग वीडियो में भी देख चुकल बानी पहले के, लेकिन फिर भी रउआ लोग से बता दी कि यहाँ के जौन भी बात कहनी है 1974 के मंदिर के स्थापना बा, 72 के, और काफ़ी पुरान मंदिर बा। लेकिन धीरे धीरे जैसे विकसित हो गई, इस वक्त बहुत विकसित हो गई बा। और गोपालगंज जिला के बात करें तो लछवार और जलालपुर में ये मंदिर है, और जलालपुर में काफ़ी लोग यहाँ भी आवेला और लछवार भी जाला। तो लछवार के नाम रउआ लोग जानता नहीं लो, लेकिन यहाँ के नाम भी रउआ लोग जानत होके, मगर जानता नहीं तो भी कमेंट करके बताई, नहीं जाना तभी कमेंट करके बताई। लेकिन यहाँ भी उहे काम होला जौन लछवार भी होला, लेकिन यहाँ शादी ब्याह, भूत प्रेत के छाया जो भी होला यहाँ सब हट जाला। कहीं ना कहीं यहाँ माई के छाया छछात बा सारी लोग पे कि कबो ना कबो अगर वो आदमी आई, अगर 6 महीना, 1 साल, 2 साल, जितना दिन में हो सके यहाँ से वो छाया समाप्त हो जाला। यहाँ से लोग खुशी से जाला, जो भी खुशी से जौन लोग के लागेला कि हम यहाँ देवे के चाही वो देला। कोनो यहाँ ई ना है कि इतना रुपया रउआ देम तो रउआ आएम, ऐसा कोनो बात नहीं के। रउआ खुशी से जौन भी लागी वहाँ लोग दान देला, और दाने के चलते मंदिर के इतना विकसित भइल बा। रउआ देखा तानी